हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। हव, अउ नी सके ददा ते मन नी, भदा भद देथे अउ जा उदा। तोला इहाँ मजाच नइ हे त काबर रबे, तोर दई घर रबे जा। अउ टूटा दान होथे, अउ काय? तलाक हो। हाँ, हम एक 5 महीना होत पेपर में पढ़े हन, नावा नेवन्निन के तलाक होगे। एक हफ्ता हो रिहिस, कोर्ट मैरिज हो रिहिस गा। हाँ, एक हफ्ता बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखाही।" अब नी नहाही ते, एक हफ्ता नी नहाही ते, मइलोगन ला कते राखही वो बसौना ला। सर, त नी नहाय तेकर सेती गिरस्ती बिगड़ गे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही कइसे? त पति अउ पत्नी में सुमति राखो, अउ सुमति रथे तेकरे गिरस्ती में लक्ष्मी के निवास होथे दाई ददा। तब अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो।